से बात लगातार वीडियो कॉल पर होके उघार। अरे करेला हमरा से बात लगातार वीडियो कॉल पर होके उघार। रोज करता हमरा से लफड़ा जी चाहे बनावल जाता जी हमरा बुझाता वे खतरा जी। चाहे बनावल जाता जी हमरा बुझाता वे खतरा जी। पंडित जी देखी न पतारा जी मर्दा मिलल बा 76 जी। पंडित जी देखी न पतारा जी मर्दा मिलल बा 76 जी। सोनू सावरिया लौटन से हमारा नहीं लागे शरीफ जी। कति खराब तो हमारो नसीब जी। लौटन से हमारा नहीं लागे शरीफ जी। कति खराब हमारो नसीब जी। बात बात में करेला न खड़ा जी चाहे बनावल जाता जी हमरा बुझाता वे खतरा जी। चाहे बनावल जाता जी हमरा बुझाता वे खतरा जी। पंडित जी देखी न पतारा जी मर्दा मिलल बा 76 जी। पंडित जी देखी न पतारा जी मर्दा मिलल बा 76 जी। मिक्स बाय सोनू सावरिया सुजीत चंदन ठाकुर खूटा गड़ैले बारे। एक मूल राजा लागे मुँह मारी अइले बारे। सुजीत चंदन ठाकुर खूटा गड़ैले बारे। एक मूल राजा कहीं मुँह मारी अइले बारे। मरद न सत भतरा जी हमरा बुझाता वे खतरा जी। बाटे उ सफा कुपतरा जी हमरा बुझाता वे खतरा जी। बाटे उ सफा कुपतरा जी। पंडित जी देखी न पतारा जी मर्दा मिलल बा 76 जी। पंडित जी देखी न पतारा जी मर्दा मिलल बा 76 जी। प्रेजेंटेड बाय सोनिया म्यूजिक बेतिया।